भारतीय आम चूंडुनि में इंतहा पसंद पार्टी बीजेपी जो भाङे 3 अक्सरियत हासिल करण जो ख्वाब टुटी वियो। कांग्रेस ऐं इत्तेहादी पार्टियूं 236 सीटुनि ते अॻिते 400 खां वधीक सीटूं खटण जी दावा कंदड़ बीजेपी 300 सीटूं बि न खटे सघे। नरेंद्र मोदी जे मैंडेट में घटाई खां पोइ स्टॉक मार्केट क्रैश। कांग्रेस सरबराह राहुल गांधी जो चवणु आहे त हुननि रुगो बीजेपी पर समूरी रियासती मशीनरी ख़िलाफ़ चूंड विढ़ी आहे। भारतीय क़ौम मुल्क बचाइण लाइ पहिरीं विख खणी छॾी आहे। हू भारतीय आइन खे बचाइण लाइ जदोजहद करे रहिया आहिनि। आम चूंडुनि में कांग्रेस खे वॾो मैंडेट मिलियो आहे। सुप्रीम कोर्ट में सुन्नी इत्तेहाद काउंसिल जी मख़सूस सीटुनि बाबति बहस। सुन्नी इत्तेहाद काउंसिल शेड्यूल तहत मख़सूस सीटुनि जी लिस्ट ॾिनी। इलेक्शन कमीशन दरख़्वास्त रद्द कंदे चयो आहे त चूंडुनि में हिसो ई न वरितो वियो आहे। सुप्रीम कोर्ट बेट जे निशान जे फ़ैसिले जी वज़ाहत करे हा त मसइलो हल थी वेंदे हा। वकील फैसल सिद्दीकी छा असां इंट्रा पार्टी चूंड कराइण खां रोकियो? जेकॾहिं इंट्रा पार्टी चूंड कराई वञे हा त सभु मसइला हल थी वेंदा हा। आज़ाद उम्मीदवार सुन्नी इत्तेहाद काउंसिल में न वञनि हा त तहरीक इंसाफ़ जो केस सुठो हुजे हा। मख़सूस सीटुनि जो मुतालबो करे पए सघिया। सियासी पार्टी में रुगो आज़ाद उम्मीदवार ई शामिल थी सघनि था। छा तहरीक इंसाफ़ या आज़ाद उम्मीदवारनि पाण खे नामज़दगी काग़ज़नि में तहरीक इंसाफ़ उम्मीदवार ज़ाहिर कयो? उम्मीदवार चूंडी विया त इलेक्शन कमीशन जा कानून कीअं तहरीक इंसाफ़ उम्मीदवारनि खे आज़ाद करार ॾेई सघनि था? चूंड निशान हिकु हुजे हा न हुजे पर उम्मीदवार पार्टी जाई तसवर थींदा। जस्टिस मुनीब। वज़ीर आज़म शहबाज शरीफ 5 ॾींहनि जे दौरे ते चीन पहुची वियो। शेंज़न शहर आमद ते चीनी अख़्तियारनि पाकिस्तान में चीनी सफ़ीर ऐं ॿियनि तरफ़ां शानदार आजा। वज़ीर आज़म शहबाज शरीफ जो चवणु आहे त मुल्क तरक़ी ऐं ख़ुशहाली जी वाट ते हली रहियो आहे। चीन हर ॾुखे वक़्त में पाकिस्तान जो भाइरनि वांगुरु साथ ॾिनो आहे। चीनी सीड़पकारी सां लोड शेडिंग जो मसइलो हल कयो वियो। चीन दुनिया जी ॿी वॾी मुआशी ऐं फ़ौजी ताक़त आहे। चीनी सदर सां ॻाल्हियूं करे नवनि मुआहिदनि ते सहियूं कयूं वेंदियूं। पाकिस्तान चीन जी दोस्ती लाज़वाल रिश्ते में वधियलु आहे। ॿिन्ही मुल्कनि में मिसाली दोस्तीअ जो को बि मट न आहे। पाकिस्तान ऐं चीन पहिरें ॾींहं खां हिक ॿिए मथां तमामु घणो एतमाद कनि था। PFU जे एक्शन कमेटीअ जे वफ़द जी सूबाई घरू वज़ीर ज़ियाउल हसन लंजार, स्पीकर अवैस कादिर शाह ऐं IG सिंध गुलाम नबी मेमन सां मुलाक़ात। नसरुल्लाह गडाणी, जान मोहम्मद महर कातिलनि जी गिरफ़्तारी, हैदर मस्तोई जे केस बाबति ॻाल्हियूं। ज़ियाउल हसन लंजार जो चवणु आहे त नसरुल्लाह गडाणी, जान मोहम्मद महर जे कातिलनि खे जल्द गिरफ़्तार कयो वेंदो। IG सिंध गुलाम नबी मेमन जो चवणु आहे त अज़ीज़ मेमन जे कातिलनि वांगुरु ॿियनि सहाफ़ियुनि जे कातिलनि खे बि जल्द गिरफ़्तार कयो वेंदो। जांच टीम पहिरीं हिकमत अमलीअ सां पंहिंजो कमु करे रही आहे। मशहूर वापारी अली शेखानी तरफ़ां ऐलानियल 1 करोड़ रुपयनि जी रक़म शहीद सहाफ़ी नसरुल्लाह गडाणी जे वारसनि हवाले। JDC सरबराह ज़फ़र अब्बास ऐं DC घोटकी रक़म शहीद नसरुल्लाह गडाणी जे वारसनि हवाले कई। ज़फ़र अब्बास जो चवणु आहे त नसरुल्लाह गडाणी खे हक़ सच लिखण ते क़तल कयो वियो आहे। अमरीका में आबाद अली शेखानी पारां मोकिलियल रक़म शहीद जे वारसनि हवाले कई वई आहे। हैदराबाद जे इलाइक़े प्रेटाबाद में गैस सिलेंडर धमाके जा वधीक 4 ज़ख़्मी। कराची जे अस्पताल में फोतुनि जो अंग वधी 18 थी वियो। 15 वरनि जे अब्बास उमेर असद, 13 वरनि जी अलीशा ऐं चिंची रिक्शा ड्राइवर दमधणी हवाले कयो। वाक़े सबबि इलाइक़े में सोग जी लहर। जेकबाबाद में पुलिस जी मुबैना तशद्दुद में नौजवान फौत। इमरान अली कट्टू जे वारसनि जो एहतजाजी मुज़ाहिरो। लाश रखी धरणो। SSP सलीम शाह वाक़े जो नोटिस वरितो। SHO समेत 4 पुलिस एहलकार क्वार्टर घाट। मक़तूल जे भाउ जी फरियाद ते केस दाख़िल। ऐं T20 वर्ल्ड कप में अफ़गानिस्तान योगेंडा खे 125 रन्सुनि तां शिकस्त ॾेई छॾी। 184 रन्सुनि जे जवाब में योगेंडा जी टीम 58 रन्सुनि ते ठहियल।